जय सेवालाल, सेन राम राम। आज आपण जय सेवालाल नामेती टीव्ही चॅनल लेलेन आयेचा। हनुज सेवालाल नामेती सेवालाल जोतो आपणेन वतायतो, ओ वाटेती जाये सारू आपण जको जय सेवालाल टीव्ही लेलेन आयेचा। ई जय सेवालाल कतरा नाम छ आपण गोर जातेन, आपण एक बंजारा समाजेन आचो उद्धार करेन, आपण बंजारा समाजेन दिशा निर्देश दिनो जकोणीन सेवालालेर नाम छ। सेवालाल महाराजेर बापू भीमा नायक 52 तांडेर नायक वेतो हुयो रो जकोणीन एरिया ई छ। अत आपण कत मेलेचा तो कर्नाटक राज्य, शिमोगा जिल्ला, शिमोगा तालुका, मराठी कॅम्प, अत काळो कुंडो एरिया केताय कच, अत भीमा नायक जकोणीन अत रेतो हुयो, आपण 52 तांडा जो तो नायकी करतो हुयो रोतो जकोणीन एरिया छ केन मालम हुईच। अत ये काळो कुंडो काई असल ये खोळार आपण देखरेचा, पूरा परफेक्ट खोळा दिकारीच नी। ये खोळार, ये सेर, ये विवरण के सारू आपण गोर सिकवाड़ीती थोड़सेक भिया आता आपणे साथेर माई छ, भिया उती वाते करताईन, ई काई असल येर पूरी आपण ये काळे कुंडेर वतो काई अतेर ये शिमोगा जिल्लार माई छ जकोणी भिया भी गोर सिकवाड़ा काम करे जकोणी भिया छ। जय सेवालाल। जय सेवालाल। सेवाभायार बाप भीमा नायक छ, रामजी नायकेर बेटा। हाँ। वो मनक्या काई 52, 52 तांडेरो नायकडा येतो। हाँ। ओर घणमोट बिजनेस येतो, 50 पर दी तांडेर लगभग ओर 1.5 करोडेर ऊपर ओर टोळीम तांडाम बळदगावडी येते। अन अत काई कंच कोटेहाळ कच कोण गाम छ, वो गामेम आज भी वस पडरो जकोण काई खिला छ। वो राजवाडार जतीन ओर बिजनेस येती। हाँ। अन वो बळदगावडीन चारो अन पाणी। वो अतरा व्यवस्था करे सारू, ई काळो कुंडो कच कोण एक प्लेसेम वो अत ठरते ते, अन अंजनापुरा केन एक तळाव छ, अतेती लगभग एक 4-5 किलोमीटर ताणू भी ई काळो कुंडेर काई पाणी वते ताणू जाव छ। वो से जागेम वो आता आपण गोरमाटी, पेनार गोरमाटी, भीमा नायकेर काई तांडेम येते, वो से वसन, अत ओनूर बिजनेस व्यापार वजेर पच। हाँ। वो अतेती आंग जाते ते, आजेर घडीन अत आपण काई गोरमाटी सुरगुंडम कुप्पान आवजू अत भी आरेच। ई गोरमाटीर दिशाम ये भी एक आचो पुण्यक्षेत्र छ। भीमा नायकेर हसाबेतीन ओर नामेती ई क्षेत्रान वळकच अत। सिंधु बंजारा ट्रस्ट कच कोण एक ट्रस्टेवाळ। हाँ। ई प्लेसेन वजाळन लाय सारू काई पाणी अन रोड अन काई पैरी अन ऊपर काई साती भवानीर टेम्पल। हाँ। वो से भांदरेच। काई भारत देशेम से कोण से गोरमाटी काई भीमा नायकेन कोण वळकच, वसे सेवाभायान कोण वळकच, वसे ई प्लेसेन आयचाय, अन आपणो एक प्रेरणादायक स्थळा। हाँ। कसे को गोरमाटीरो काई पौरागड केमाचा, सेवागड केमाचा, न अजी काई अत भायार गड केमाचा, हाँ। सुवर्ण कोप्पा। ई ओर जो ये भी एक, हाँ। काळो कुंडो छ, अत ब्लाइंड फेथ आपण काई केनी जो गोळीरी उई वाते केनी जो एक बिजनेस से सारू सेवाभायार बाप भीमा नायक आतो तो, अन वो अत बिजनेस वजेर पच जाते ते। वो अत रेव्हेन्यू लँडेम आपण काई झाडी देखरेचा, ई रेव्हेन्यू लँडेम आज भी तांडेर उल्लेख छ। हाँ। आपण काई सेन्सस चालच 10 वर्षेने कोणा, हाँ। जना ई तांडेरो नाम आवच, कोटेहाळ केन। हाँ। अन वत रेव्हेन्यू लँडेरो तांडेरोज नामेर उल्लेख छ, वरुडीती आपण केचे, आपण गोरमाटी अत वसन, अन ओनोर बिजनेस ताते ते, वर पच वो आंग गे, पच वो फरन कोई आये कोनी, बट नाम आज ऊच। अब ई प्रस्तुत ई लँड केर अंडरेर माई छ? ई सारी लँड काई छ, फॉरेस्ट डिपार्टमेंटेर अंडरेम छ। हाँ। अत ई आपण काई सिंधु बंजारा ट्रस्टेवाळ अत विशेष गमना लेलेन। हाँ। अन वो चन्नी चन्नी वोनूर सहयोगाम चन्नी कत काई डेव्हलपमेंट करेरो काम। हाँ। काई समाजेर वातीन केमाचा आपण स्वतःरो मातो घडायरो, हाँ। अन मातो नवायरो ठकाणो तो समाज एक जागा आवस। हाँ। सो वो काम अत चालरोस। वोजेक वात काई कतो भीमा नायक अतान वसमेलोच करन केरेचो। तो भीमा नायकेर पूर्ति औलाद अतच पैदा हुईच क, नव तो भीमा नायकेर परिवार कुकुकन अत कतरा दाड़ रोतो, तमेन हिस्टॉरिकल गा तमेन मालम है जको है ना, कतरा दाड़ अत वसोच। आपण वो भीमा नायकेर बेटबेटा अत्त हुवेच, वत्तु हुवेच, किन केन आयनी। हाँ। आपण एक ऐतिहासिक दृष्टिकोणाम देखेचाय ना, हाँ। अन जिओग्राफिकल ये पर आपण एविडेंस ये पर अतराज वाते करेचाय। हाँ। अन वसे वाते आपणून लाभेनी आज। वो कत हुवे, काई हुवे। हाँ। अन पौराणिक हिन्नलेरी वाते आपण करेर बदली आज वैचारिक, वैज्ञानिक दृष्टिकोणा पर समाजेरी वाते करेर गरज छ आज। हाँ। वो अतरा करेचाय आपण, हाँ। वो काई तपस किदो 12 वर्ष काई, वो से फेथ वाते वच। हाँ। वो वाते करेन जो आपण वैचारिक न वैज्ञानिक दृष्टिकोणारी वाते आपण करेचाय। हाँ। करत समाज कती मातो ऊपर पाडन कती हिंडेचाय स्वाभिमानात। हाँ। वो वाते आपण से अत देखणो लागस। हाँ, नी। ई वाते पर आपण गमना देणो लागस। हाँ। तो आता आपण काळो कुंडो केताने एक स्पेशल प्लेस केताने आता आया छा। तो एक काळे कुंडे स्पेशालिटी काई? म अंगाडी कोजू, काळो कुंडो को तो इंग्लिशेम क्लीन वाटर केन वच्च। हाँ। तो आपण बळदगावडी जतीन आपण संबंध काढमले कोण आदमी छा। का को तो बळदगावडी पर गोधन आपण जो कोण लदणी लादते लादते व्यापार किदे जो कोण आदमी छा। आणि आपणून कतरा इम्पॉर्टन्स येतो आदमीन, हाँ। वो बळदगावडीन भी अतराज इम्पॉर्टन्स देते ते गोरमाटी। हाँ। बस वो बळदगावडीन चारो अन पाणी अत घण मळतो तो केन वो ई जागेम वसते ते। अतरा ऐतिहासिक हिन्नेलेम आपण देखे छा ई प्लेस। हाँ। भिया, तम को एर स्पेशालिटी काई, एर बारे में? काई नाही, के कार्यक्रम सारू आयते। आणि वो कार्यक्रम हे नंतर हे लोकूर केणो आगो की चालो बा आपण बाहेर ठिकाण देखन आवा, भीमा नाईक ठिकाण देखन आवा। हा। करन ताणी एवढी आयते। हा। बस, एर व्यतिरिक्त तो काही। तम एक गायक, हा? हा। भीमा नायक पर काई एकांदी गीत छ जको तम बोल सको छो काई अब? हा, भीमा नायकेरो गीत तो कोनी, पण भीमा नायकेर छोरा बद्दल। आपण भिया जकोण गोर शिकवाडी मारे रे छे। आज आपण आता भीमा नायक ठकाणो जो वेतो, ये ठकाणो अत वसमेलो छ भीमा नायक, भीमा नायक आज जो बिजनेस करमेलो छ, आज जो व्यापार करमेलो छ, ये ऐतिहासिक प्लेसेन आज आपण आया छा। आता आपण साथेर माई भियावन आमेले छ, भिया आचो गायक केतायेन मल छ, यशवंत पवार भिया। भिया, एक आचो गीत, ये प्लेसेर बारे में विवरण करते हो तो काई, ये प्लेसेन संबंधित आपण बंजारा समाजेर काई भी गीत गाणो रतो एक आपण जय सेवालाल टीवी देख रहे जे प्रेक्षकगणेन, अन आपण अभिमानेन, आपण बंजारा समाजे सारू एक हिस्टॉरिकल रिकॉर्डे सारू तमारो गीत। तो भीमा नायकेर तो कोनी पण सेवालाल महाराजेरो गीत, हाँ, सादर करू छू। कच? सेवा भाया रे नामेती तांडे तांडेम वजाव थाळी नंगारा, ओ मारो गोर बंजारा, ओ मारो गोर बंजारा। सिंधु नगरी रे माई अवशेष लाभे जना खोदे बांध बंधारा, ओ मारो गोर बंजारा, ओ मारो गोर बंजारा। अरे लदेणी सारू जंगी भंगीरो जंगलेती चाल तांडो। जंगलेती चाल तांडो। अरे खांदे परिया भाला बरछी, हातेम भुंगळ्यारो दांडो, ओरे हातेम भुंगळ्यारो दांडो। घणे जंगले रे माई डरकाळी फोडो, सेवा भीमारो छोरा, ओ मारो गोर बंजारा, ओ मारो गोर बंजारा। शेवटी कच भिया? अरे लखवीर लाखार लाखेर धंदो चाल, बळदेर पूटे पर, बळदेर पूटे पर। लाज रकाडो शीख धर्मेर, बाळन सोतारो घर, लाखा बाळन सोतारो घर। जना मोगल बादशाह चमकन माफ किदो गुरुरो सारा, ओ मारो गोर बंजारा, ओ मारो गोर बंजारा, ओ मारो गोर बंजारा, ओ मारो गोर बंजारा। सेवालाल, सेवालाल, जय सेवालाल। वज्जेक, वज्जेक, वज्जेक। वज्जेक। मार सर। भिया रे, अरे लोक चले गे चांदा प, तू अब तरी आंकी खोल। जय बोल भिया। जय सेवालाल बोल। जय सेवालाल बोल भिया, जय सेवालाल बोल। हे पठारे प जान वो मांडते ते डेरो, टेंबालेन दूर किदे सारी वो अंधारो। वो अंधारो, सारी वो अंधारो। जंगले जंगलेती काढे वो वाट, लमान मार्ग वळकाव कसारारो घाट। भिया कसारारो घाट, भिया कसारारो घाट। ए भिया रे, सेवारे नामेती वाज नंगारा न ढोल। जय सेवालाल बोल भिया, जय सेवालाल बोल, जय सेवालाल बोल भिया, जय शेवटी कथा। बोल। हे जीवनेरे माई आये करो आचे काम, काशीनाथ नायके नाही कमाओ रे नाम। कमाओ रे नाम, कमाओ रे नाम। यशवंत केरो तांडे तांडेन, एकीती लावो भिया तांडो घडान। भिया तांडो घडान, भिया तांडो घडान। हे भिया रे, यशवंत केरो जाग बंजारा, खुशीती तू डोल। जय सेवालाल बोल भिया, जय सेवालाल बोल, जय सेवालाल बोल भिया। जय सेवालाल बोल। करंताणी जय सेवालाल टीव्ही हमेन अतरा आसो संधी दिनी, करन ओर भी आभार मानाचा। सेवालाल, सेवालाल, जय सेवालाल। सेवालाल टीव्ही धर्म जागरण, आपण बंजारा समाजेन जागरण करेन आये छा। Welcome back. म तमेन एरांग को काई अजेक भियान लेलेन आव छू केताणी अनिल राठोड भियान ऐड कर लीदो छ एर माई। अब हम ऊपर जारे छा। ये काळ्या कुंडो अत जो तो सेवा भाया वसमेलो छ। तो ऊपर आपण जगदंबार साती मातार जकोणी न ऊपर प्रतिष्ठापन कररे छ, टेम्पल भी बांधे आचे केन मालम। आता आपण एरांग गायक जकोण भिया वसंत भिया भी आपण साथेर माई छ। भिया से यशवंत भियार टीम छ। हनुज आपण भिया आता आपणेन अतला आता न ये कर्नाटक राज्येर माई जो तो छ ई शिमोगा जिल्ला, ये शिमोगा जिल्लार माई काई काई तो कार्यक्रम कररो छु। एक कार्यक्रम पूर्व न हम भियार सहकार लिदे छा की भोजराज भियार, गोर शिकवाड़ी भियार सहकारेती आते लगाया छा। अन अब ये वाजाती आपण ऊपर जाताणी न सातु देवीर तमेन दिखायेर कोशिश करा छा। ये चालते आ रहे तो अभी ई खोळा, असे खोळार माई कति चाले कोनती जकोण भी घणे आज सिटी माई बचरे छ कता मालम वेरी छ अनिल भैया। तो अत छ आपण चालते जाए जो पड़े ये झाड़ जंगलीर माई पेलो केलेणो आता भीमा नायक वसमेलो जकोणी ने एरिया अत छ केता मन पेलो। ई जय सेवालाल टीव्ही की कोणी ने एक आचो काम को काई तो केलेणो। पण जय सेवालाल टीव्ही सहकारेती म आज आता तमाती वाते करेरो। ई प्लेस भीमा नायक अत ठकाणो करमेलो छ केता मन मालम हुई, तो समाजेन मालम करे सारू म तारो बड़ी खुशी लागी छ। तमार सहकार भी हमेन छ, ताया जनाती तम हमार साथेर माई छो। तो ये भीमा नायक ठिकाणो एर बारे माई तम। तमेनच कोनी, जय सेवालाल टीव्ही रो हम सदा धन्यवाद माना छा। काहे तो अतरा एक आपणे गुरु रो हिस्टोरिकल प्लेस, जेन काळो कुंडो करताणी येत कर्नाटकेम ओळखच। ई फक्त आज आपण देखरे छा, हम येत कर्नाटकेम एक कार्यक्रम सारू आये ते, आणि कार्यक्रम करेर बाद भोजराज भ्या के लागे की भा काळो कुंडो देखन जावा, जत की भीमा नायकेरो ठकाण वत छ। अब भीमा नायकेरो जो इतिहासेम जर जाताणी दिटो तो भीमा नायक एक कोनी, दी कोनी, 52 तांडेरो नायक हेतो। जे वातेती आपणे गुरुम एक केणावट पड़ी छ की 52 भीरू 64 जोगणे। तो ये परती आपणेन पुरावो असो मळच की भा भीमा नायक एक कोनी, दी कोनी, 52 तांडेरो नायक हेतो, 52 तांडेरो नायकी करेवाळो मनक्या हेतो। अब जर आपण हेट जान दिटे, तो ते एक वडेर झाड छ, तो भीमा नायकेर नसाब बेसतो तो, नसाब चालतो तो। अब भी छ काई वो झाड? आजी झाड छ वो। पण दुःख ये वाटतर वाटच की आपण आज देखरे छा की गोर बंजारा समाज पूर्ण भारते माई छ। आणि ये भारतेर गोरमाटीन एक आयडेंटिटी देरो काम जर सेवालाल किदो हणू, तो वो सेवालालेन घडायरो काम भीमा नायक किदो। तो जो आपण देखरे छा की आज आज पूर्ण भारते माई गोरमाटी नाही नाही जे पंथेम जातानी लोक काम कररे छ। हाँ। वरसोच कोई रामसरणी जारे, कोई आसारामी जारे, कोई बौद्धे सामू जारे, कोई ख्रिश्चने सामू जारे, कोई मुसलमान बणरे। हाँ। लोकून आपणो ते खोटो लागरो छ आणि लोकूरो मिटो लागरो छ। हाँ। ई वात एर सारू केरो छु, जय सेवालाल टीव्ही माध्यमे माईती से पूर्ण भारत देशेरे लोकून ई वात तो नक्कीच कळेवाळी छ। का तो मना हनु वाटच की जर अतरा मोठो ऐतिहासिक ठिकाण यात छ आणि ऐतिहासिक ठिकाणे प हमें कार्यक्रमेन आयचा करतानी आपण 5-10 लोक भळमेले छा। पण आज देखरे छा तो लोक जाग जाग जातानी, नाळी नाळी पंथेम जातानी, नाळी नाळी धर्मे ठिकाणे जातानी, म कोणसी धर्मे नाम कोनी रखाडरो। हाँ। पण जर शेत जर स्वतःरो देव वजाळेम लाये सारू काम कररे छ, हाँ, तो आपणेन आपणो देव वजाळेम लाये सारू आपणेन काम करू लागे। या। आपण देवेन वजाळेम लाये तो आपण वजाळेम आवा छा नी, आपण लाईट आपण घाल जे जावाच। हा। आपण करे। तो ई वजाळेम लाये सारू, जय सेवालाल टीव्ही म पुन्हा एक विनंती करू छु की अतरा एक मोठे हिस्टॉरिकल प्लेसेन एक आज ओळख देतानी लोकून काळो कुंडेरे बाबती माई एक आची तराती खरो इतिहास येरो लोकुस्तानी पुचायेरो काम करणू। धन्यवाद। हमके जो आज बंजारा समाजेर संबंध रेताणी काई छ, एक मनक्या छ, एक हिस्टॉरिकल प्लेस छ, एक कार्य असो मेलो छ, हिस्ट्री माई छ, कतो बिल्कुल हम समाजेन माना करे सारू आंग आवा छा, भिया तम को भिया। जय सेवालाल, म अशोक पवार, जे की भीमा नायक म्हणजे रामजी नायकेरो छोरा, जे आपण जे मेन पहिले व्यापारीरो येतो, आपण समजा जे आपण लग्नी येरो व्यापारीरो व्यवसाय होतो, व्यापार करतो करतो आपण जे आपणे कन जे धान्य जे येतो रसद पुचायेरो काम करते ते आपण। ज्यावेळेस भीमा नायक याता आये ते, म्हणजे वंदुकन 51 तांडेर वो नायक हेते, 52 तांडेर वो नायक हेते, तो एके तांडेमा कमीत कमी 700-800 जे घर रहतं आणि ओंदुरे माई जे की आपण पहिले मेन म्हणजे गावडी, गावडी म्हणजे गावडी पर्यंत आपण पहिले रसद पुरायेरो काम करते ते। आताच एक बाजून महल छ, वो राजा सामू जे वेळेस आपण रसद पुचायला आवते ते, तो वो वेळेस याता थांबते ते। याता म्हणजे तिन्ही साईड ते डोंगर छ, 3-4 किलोमीटर डॅम छ। डॅम आपण जे याता ईच म्हणजे मेन गावडी वंदून जे चरेना प्लेस छ, वो एकदम ॲक्युरेट प्लेस येतो। आणि वरे कारण आता दोई वडी ती डोंगरेर मध्ये माई आपण तांडो वसान जे काही रामजी नाईक आपण याता ई कर मेले छ, रे मेले छ, वो हिस्टॉरिकल प्लेस छ। जय सेवालाल। राइट, ई हिस्टॉरिकल प्लेस ई छ कनको। अजू पर जामा तमेन एरांग मा काळ्या कुंडेर काय को, काळ्या कुंडेर बारे मा, ये जागार बारे मा, ये हिस्टॉरिकल प्लेसेर बारे मा माला किने। हनुज बंजारा समाजेन ई जय सेवालाल टीवी होतो काई, आज गोर शिकवाडी होतो काई, आज कोणसी भी एक संगठन होतो काई। आता हम आमेले जे कोण भिया हो, काय केले बंजारा समाजेन कोण अनिल राठोड भिया भी को आपणेन। अब ऊपर जातानी ना ऊ दिकायेर कोशिश कराचा। जेलगुण अत्तेरी हिस्टॉरिकल प्लेस तमे का एक खोळा देखते रो, जेलगुण हम ऊपर डगर जामाचा। तुळजा, इंगळा, हा, पिंगळा। शीतळा। हा। महाकाली। तुळजा कोनी घ्या? हा? अरे वरसारू तमोस हिम्मत करो वर। त्याच्या लोक वाजवाळू, वाजवणारे मंडळ, आणा इकडे, वाजव। मी लाडू। आपण काळा कुंड। साथे जोतो छ सातु भवानी, सातु भवानीर मूर्ति भी तमेन म दिखाड़ो वेरांग। ई आता आपण काळो कुंडो अन आता जोतो 52 तांडेर नायक हेतो यो भीमा नायक वसो जको खोळा विजुअल्स। आता हम मारला सातेर मा आय जको भिया उन सेन लेताने म आता मेलो छु। हनुज अत सातु भवानी कुणसी कुणसी छ वो सातु माता, वंदुर नाम काई, वंदुर काई भी विवरण के सर, फाइनल गा अनिल भिया एक बात काई के सको छो? या त जे आपण बारकासु मंदिर देख रे छा, तो ई गुरुन एक जाग बेसे सारू या त ई ठिकाण, मार हसाबेती मन वाटच की या त करमेले छ। तो गोरमाटीरी सात देवी हेती। वो सात देवी कतो मर्यामा, ओर नंतर तळजा, ओर नंतर मतराल, ओर नंतर ककाळी, ओर नंतर मिनकाळी, ओर नंतर सती आणि दुर्गा। या अशी सात देवी आपणे गुरुरी हेती। वो सात देवीन भजे पूजेवाळो आपणो समाज हेतो। तो वो हसाबेती भीमा नायक ईच वात किदो हूँ, वो हसाबेती यातेरे लोक ये सात देवीर यात प्रतिष्ठापना किदे, असो मन वाटस। या, भीमा नायक जना तेना सात देवीर प्रतिष्ठापना करमेले छ कन कोचो। वो जे नानकीस डाउट छ मन, भीमा नायक 12 वरस खोळाम जातानी वनवास किदो, तप किदो छ, छचाबर वेरे कोनती करन केन। एर बगेर माई कुणसे खोळाम किदो छ, नमस्ते। तमेन काई मालम छ को इन्फॉर्मेशन, मतलब काई के सको छो? ज्यादा तो काई कोनी, पण आज आपण से लखे पढ़े लोक छा, तम हम से एज्युकेशन लेमेले जको लोक छा। मार हसाबेती मन हनु वाटच की जे समाजेरो शिक्षित वर्ग, जे लोक शिक्षण लेमेले छ, एज्युकेशन लेमेले छ, ये लोक जर 12 वर्षेर तपस्या किंवा ई सेवाते जर एनालिसिस किदे, तो मन हनु वाटच की ये सेवाते चुकीरी रेव। का तो 52 तांडेर नायकी करेवाळे मनक्या आणि ओरे बाद सलग तीन चार छिचापर पैदा करेवाळे मनक्या 12 साल तप कर सकेनी। आणि जर भीमा नायक ई वातेर सोगन खादो तो की म मार समाजेर जे हाल हेरेच, देमा गुरु जे वहिवाट आपण केला गो तो वाट भुलाती जारी ती। आणि वो वहिवाट भुलारीच करतानी जना लोकून की बा तम काम करो, जना लोकूरो ये वाते पर दृष्टिकोन अलग र, देखेरो नजरिया अलग हेतो। जना भीमा नायक स्वतःहेन विचार कर लिदो आणि हानू ठराय की मारो पेलो छोरा, मारो पेलो छोरा म समाजेन दान करीम। आणि करतानी उ पेलो वरो छोरा, वरो नाम सेवालाल, वोन समाजेर सेवा करे सारू अविवाहित रखाड़तानी समाजेर काम करे सारू छोड़ो। तो वसो मनक्या तप करतो बेस सकेनी, वसो मनक्या जप करतो बेस सकेनी। ई मार हसाबेती, म लोकूर के सकोनी, पण मार हसाबेती का तो म थोडाफार जे शिक्षण लेमेलो छु, किंवा जे म गृहस्थी करमेलो छु, घर संसार वसामेलो छु, उपरती मन हनु वाटच की घर गृहस्थी करेन, बाल बच्चा पैदा करेन, जप तप करे गरज छेच। अबे लगो दिटे काई तम, ई आपण भीमा नायक जतो 52 तांडे उरा नायक रेतो हुयो, अत वस मेलो छ, गावड़ी चरा मेलो छ, व्यापार कर मेलो छ, अन ओजी साती देवी, आपण साती देवी कुणस कुणस देवी उर नाम भी तमेन केन लगाड़ो म भिया पाती। हनुज आपण लार आया जको नी गायक यशवंत भिया भी आपणेन कई गीत बोलन दिखाड़ो, हेट बोलो, ऊपर आता है, अत भी आपण सातु देवी मुंडा गाता भी गीत बोलो। कतरा ऐतिहासिक प्लेस, कतरा बंजारा समाज कतो काई मुंडेर माई वाते केन छेनी, पण काई तो भी केनो तमेन बंजारा समाजेर कतो जागरण वो, अवड़ी प्लेस, ई अवड़ा खोळार माई आपण बंजारा समाज आईच झाड़ी जंगली ती के सारू, एती मोटो आधार, एती मोटो, काई कचा प्रूफ अजे काई मळेनी। ई आज अतेर म तमेन स्पेशल कार्यक्रम दिखावो छु। म जाधव संतोष, मार सातेर माई कैमरामैन सीनू नायक। महाराज की जय। मर्यामा याडी की जय। वसंतराव नायक की जय। अरे काळिया कुंडे पवाज नंगारान झांज आई। कोण हर चकरा बार बार निया। वा, वा, वा। हे याडी नाही अलगा। अरे काळिया कुंड पवाज नंगारान झांज आई। कोण हर चकरा बार बार। वा, वा, वा। हे बालगोपाल बेटे भजने माई। अवड़ी समाज, अवड़ी रॉयल्टी फॅमिलीन तमसे बचा देणो केन ई जय सेवालाल टीवी हाते लेले ताणीन सारी भारत देश फरतो जारो छु।